लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। बात करबो बिलासपुर जिला के अंतर्गत सीपत थाना क्षेत्र के। सीपत थाना क्षेत्र के अंतर्गत एनटीपीसी रेलवे लाइन म धनिया परसाही फाटक के तीर दीपका कति ले कोयला लेके आवत मालगाड़ी के चपेट म आए ले एक 60 साल के ग्रामीण के मौत हो गे। मिले जानकारी के अनुसार सीपत थाना क्षेत्र के अंतर्गत ग्राम धनिया निवासी हरिप्रसाद यादव मझनिया मवेशी चराए बर रेलवे लाइन के पास गए रहिस हे। एकर बाद सीपत पुलिस ह मृतक के शव ला उहां ले हटा के पंचनामा के बाद पोस्टमार्टम बर भेज दिए हे। उहें, संझा के समय फेर एक घटना के खबर आइस। बिलासपुर ले महज 40 किलोमीटर के दूरी म सीपत क्षेत्र के ग्राम निरतू अदराली के बीच ग्राम निरतू के भोला पटेल पिता बेदराम पटेल उमर 20 साल अउ ग्राम कुकदा निवासी सूरज धनवार पिता सम्मार सिंह धनवार उमर 22 साल, ये दुनों मोटरसाइकिल म फर्राटा के साथ आवत हुए आपस म टकरा गे अउ तत्काल मौका म दुनों के मौत हो गे। क्षेत्र म होए ये दुनों घटना के बारे म सुन के ग्रामीण मन घलो अचंभित रहि गे अउ होली के उत्साह ह फीका पड़ गे। प्रसाद यादव वल्द मर्देनाथ यादव के रिश्ता भतीजा तीज राम यादव को मैं अभी आप सबके सामने, ग्रामवासी के सामने, सरपंच जी की उपस्थिति में 25,000 नगद राशि दे रहा हूँ। बाकी का 25,000 मैं कल शाम को 5 बजे तक श्री सरपंच धनिया के सामने तक पहुंचा दूंगा। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।